ए दुनिया देखिब श्रीकृष्ण का पुत्र सांबर शेष कृत्य सांब हाँ देवर्षि श्रीकृष्ण का पुत्र सांबर शेष कृत्य नारायण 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 कुमार सांब जीवन थिले अनेक समस्या से सांब कुमार देवर्षि भांगी पड़िबा मूर्खार कर्तव्य देवर्षि मन प्राण दे जाली भक्तिर दीपाली पूजा कर पितांक चरण देवर्षि निश्चय हरिवे दुखर कारण नारायण नारायण श्रीमन नारायण देवर्षि देवर्षि हाँ देवर्षि तुमरी कथा को मथारे धरी डाकुची श्रीकृष्ण मुरारी जबे न शुणिबे मोहर गुहारी तबे आत्महत्या करी मरीबी निश्चय हाँ देवर्षि आत्महत्या करी मरीबी निश्चय बोलो भाबू थाई जहा प्रपत्ति हुए तहा अरे जते डकिबो हरि हरि मरिबा छते झुरी तुम्हें मैंने ठाकुर कौन पई आसी छ कौन पई उद्धार करिबा पाइबे या तो बाकु सुनिया से बरा संसार दाकर दुख बुझुती हेले ताकू तो दुख बुझा को समय नाही या मैं ठाकुर चली आसलु तोर दुख बुझा को रे ता माने मते तुम्हें धमक देउ छ मु सब दिन पई मारी दबो बे अरे सुनको अरे मर्तर मानवे संसार को सब नला बळे कोण कहंती रे राम नाम सत्य है हरि राम धको ए वृक्ष डाल रे बांध अरे ना ए जगो सब दिन पाई राम नाम सत्य मूर्ख मैं दत्त मो संपदेर हाथ मारिबा को चेष्टा करिछु माने आज मो तते न करिबि क्षमा एई मोर हळ लंगल रे विदारण तोहरी वृक्ष को फिंगे बिछो थोड़ो सागर हल राम ओ हल मुसल रे ओछि एते एबे रख जीवन तोहर शंकर अरे बड़ राम सब खरे से कृष्ण पुत्र शंभटा को सब दिन पाई राम नाम सत्य है अरे जाओ से बोल को ना मैं दत्त ना जात कोन है तो न करिबा क्षमा अरे को नहीं आसीबा पाई तो खेलो आ दत्त এই দেখ বলরাম তো সম্মুখরে এপরি সম্ভটাକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ରାମ ନାମ ସତ୍ୟ ହିଁ आए बात
ବଳରାମ ଆରେ ତ କହ୍ନାଇଠାକୁ କହିଦେବୁ ଏ ଭୟ ଦତ୍ତଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ସମ୍ବଠକୁ ରାମ ନାମ ସତ୍ୟ ଅସୁଛି ରେ ବଳରାମ ନେଇଛି ମୟ ଦତ୍ତ ତ ପିତୃହନ୍ତାର ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ କାରଣ ନାୟକ ନୁହେଁ ମହାନାୟକ ମହାବଳୀ ମୟ ଦତ୍ତ আরে সব ওঠ তোরা কিচ্ছু হবনি সব তোরা কিচ্ছু হবনি আরে ধন মো তো বাবা ডাকুছি আরে ওঠ সম ওঠ আরে ওঠ সম ওঠ ଆଉ ସାମ୍ବ ନାହିଁ କି ନାଲି ଆମ୍ବ ନାହିଁ ତାକୁ ଧରୁଧା କାନ୍ଦି କହି କହି ବଳିଆ ନାରେ ଓ ଆଉ କାହିଁ ବଢ଼ୁଟାକୁ ପକେଇ ରଖିଲି ଏ ଆଗରେ ଗୋଟେ ମଶାଣି ଅଛି ମୁଁ ଦେଖିଛି ସେଠିକି ଧରି ପଳେଆ ପଡ଼ିଗଲା ସବୁ ସଜ୍ଜାର କଲା ପରେ ଭୋଜି ହାତ କରିବାନି ଭାତଟେ ହବ ଡାଲିଟେ ହବ ଅନେକ କୁତୁକୁତୁଟେ ହବ আরে ওঠ সম ওঠ আরে ওঠ সম ওঠ ଆଉ ଗୋଟେ ଅଧା ରହିଗଲା ଆଉ ସେ କ'ଣ ଦହି ବାଇଗଣୀ ସେଇଟା ମୋର ଅତି ପ୍ରିୟ ଗୌଡ଼ ଘର ଦହି କ୍ଷୀର ପ୍ରବଳ ମୋ ପାଇଁ ଦହି ବାଇଗଣ ଟିକେ ରଖିଥିବ ଭାରି ଆଗ୍ରହୀ ଲୋକ ଓ ସେଟା ଜମା ଭୁଲିବନି ଭଳିଆ ନା আরে ওঠ সম ওঠ মো তো বাবা ডাকুছি সম্ভ আরে ওঠ সম ওঠ তোর কিছু হবনি সম্ভ আরে কাহিকি একা করে ছাড়ি গেল আমাকে আরে এ ধন আরে ওর সম উঠ আরে ওর সম উঠ আরে ওর সম উঠ अग्रज मो पुत्र को तुम्हें देखी आछ तो अग्रज केउठी अछि मो पुत्र कहंतु अग्रज केउठी अछि मो पुत्र ସବୁ ତୋହରି କପଟର ଖେଳରେ ମାୟାଧର ମାଧବ ଆରେ କି ଦୋଷ କରିଥିଲା ସୁକୁମାର ସମ୍ବଟ ଆମର अग्रज ଆରେ କାହିଁକି ଗୋଟାଏ ମା କୋଳରୁ ତା ପୁତ୍ରକୁ ତୁ ଛଡ଼ାଇ ନେଲୁ अग्रज କିପରି କହିବି ବହୁ ମାକୁ ସମ୍ବ କୁମାରଟା ଆମର ମରିଯାଇଛି ବୋଲି ତୁଳି ତଳ୍ପରେ ଶୟନ କରୁଥିବା ପୁତ୍ର ଆଜି ମରି ପଡ଼ିଛି ସେ ଶୁଖିଲା ପତ୍ରର ଉପରେ ଦେଖେ କହ୍ନେଇ ଏଇ ମରି ପଡ଼ିଛି ସେ ଶୁଖିଲା ପତ୍ରର ଉପରେ उठ संभ अरे उठ रे धन कन्हई अरे आखि खोल श्याम्ब अरे आखि खोल उठ श्याम्ब अरे उठ कन्हई उठ रे धन अरे आखि खोल श्याम्ब अरे आखि खोल कन्हई आम सांब जमा उठिब नहीं कन्हई सबुदिन पाई से आमको छाड़ी चली जाइछि आरो परिकी अग्रज श्याम्बर भूल पाई आज ता जीवन देवाकू पड़िला अग्रज कन्हई आज ता जीवन देवाकू पड़िला कन्हई कौन दरकार थिला आम शत्रु दुर्योधन कन्या को भल पाइबा हे कन्हई नाग संगे खेलिले निहाती चोट सहिबाकू पड़िबो अग्रज निहाती चोट सहिबाकू पड़िबो नहीं कन्हई अग्रज सबु तोहर चक्रांतर खेल जाऊँगी ए कथाटा जनाई देवी आमर द्वारिकावासी को आउ जनाई देवी आम सान बहुमा को अग्रज। हाँ कन्हई ए कथाटा जनाई देवी आमर सान बहुमा को अग्रज मर्त्य मंडले देह बही देवता हेले भी मरई ये तो विधिर विधान अग्रज ये तो विधिर विधान এই বিধির বার্তাকু মু কিপরি দূরেই যাবি অগ্রজ মু কিপরি দূরেই যাবি মূর্খময় দত্ত মরণ সময় হেলে উপস্থিতি এমিতি সমস্তে হুয়ন্তি উৎপাত মরিবু নিশ্চয় পুরিব তোহর কাল
এই ବିଷ ଦରବାରୀ ମୋ ପୁତ୍ର ଶାମ୍ବ ହସ୍ତରେ ଯିବ ତ ଜୀବନ। ଆଜିଠାରୁ ମୋ ପୁତ୍ରକୁ ଦେବି ମହାଶକ୍ତି ଦାନ। ହଁ ହଁ ମୋ ପୁତ୍ରକୁ ଦେବି ମହାଶକ୍ତି ଦାନ। ଉଠ ଉଠ ଧନ, ଆରେ ଆଖି ଖୋଲ ଶ୍ୟାମ୍ବ। ଆଜିଠାରୁ ମହାଶକ୍ତି ତୋତେ କରିବି ପ୍ରଦାନ। ଉଠରେ ଧନ, ଆରେ ଉଠ ଶ୍ୟାମ୍ବ। ଆଜିଠାରୁ ମହାଶକ୍ତି ତୋତେ କରିବି ପ୍ରଦାନ। ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଲି ପିତା ଆସିଥିଲେ ମୋହର ନିକଟେ, ହେଲେ ଗଲେ କେଉଁ ଆଡ଼େ? ପିତା ପିତା ପିତା। ହଁ ମନେ ପଡ଼ୁଛି ମୋର ଜନନୀଙ୍କ କଥା। ଚହଳ ପଡ଼ିଥିବ ଦ୍ୱାରିକା ଭୁବନେ, ମୁଁ ମରିଯାଇଛି ବୋଲି ମୋତେ ଫେରିବାକୁ ହବ ଜନନୀ କୋଳକୁ। ହଁ ହଁ ଜନନୀ କୋଳକୁ। ଶ୍ୟାମ୍ବ ଶ୍ୟାମ୍ବ ପିତା ମହାଶକ୍ତି ତୋତେ କରିଛି ପ୍ରଦାନ। ପିତା ସର୍ବଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ହୋଇଛୁ ରେ ଧନ। ପିତା ସର୍ବଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ହୋଇଅଛୁ ତୁ। ପିତା ଯାଅ ଧନ, ଏଇ ନିକଟ ଶବରପଲ୍ଲୀକୁ ଯାଅ। ଏଇ ନିକଟ ଶବରପଲ୍ଲୀରେ ପରିଚୟ ଦେଇ ରହିବୁ ଗୁପ୍ତରେ। ପିତା ଦୁଷ୍ଟ ମୟଦତ୍ତ ସହିତ ଶକ୍ତି ପରୀକ୍ଷା କରି ବିନାଶିବୁ ତାକୁ ଏଇ ଧରଣୀ ପୃଷ୍ଠରୁ। ହରେ ଧନ, ବିନାଶିବୁ ତାକୁ ଏଇ ଧରଣୀ ପୃଷ୍ଠରୁ। ପିତା ଆପଣଙ୍କ ଆଦେଶ ଶିରଧାର୍ଯ୍ୟ। ପିତା ମୋର ପ୍ରଣାମ ଘେନନ୍ତୁ। ପିତା ଶ୍ୟାମ୍ବ ପିତା ଯାଅ ରେ ଧନ, ଏଇ ନିକଟ ଶବରପଲ୍ଲୀକୁ ଯାଅ। ଏଇ ନିକଟ ଶବରପଲ୍ଲୀରେ ପରିଚୟ ଦେଇ ରହିବୁ ଗୁପ୍ତରେ। ପିତା ଆସୁଛି ଧନ, ପରେ ହୋଇବା ସାକ୍ଷାତ। ପିତା ହରେ ଧନ, ପରେ ହୋଇବା ସାକ୍ଷାତ। ପିତା ଆସୁଛି ଶ୍ୟାମ୍ବ। পিতা নাই মূর্খময় দত্য আউ নাহি রে তোহর ক্ষমা। তোহরি মরণে পাইଅছি মহাশক্তি মুহে। তোতে বদ্ধ করি নেবি প্রতিশোধ মোর। হ্যাঁ হ্যাঁ নেবি প্রতিশোধ মোর। হ্যালো